Assalamu alaikum students, how are you? I hope you all are fine and enjoying your online classes. Welcome to your class. We are going to start the social studies work. I'm your teacher Taiba Babar. Okay students, what we will do today we will do the explanation. In the previous lecture we have learned about this unit, that is unit number 5, discipline. We have done reading of this unit. Today we will start the explanation of the unit 5, that is discipline. Okay, let's start the work. What is discipline? Discipline क्या होता है? ठीक है, अपने आप पे कंट्रोल करना, नज़्म ज़ब्त इसका मतलब है डिसिप्लिन का, कि कोई रूल और रेगुलेशंस या कोई ऑर्डर हैं उन पे कैसे आप किस तरह से आप लोग अमल करते हैं अपने आप पे कंट्रोल करके, ठीक है, तो उसे डिसिप्लिन कहते हैं। द वर्ड डिसिप्लिन इज़ नॉट न्यू फॉर यू, कि डिसिप्लिन एक कोई नया वर्ड नहीं है आपके लिए। आपका क्लास का डिसिप्लिन है, आपके घर में कैसे आप डिसिप्लिन मेंटेन करते हैं, आप बाहर इवन की गाड़ी चलाते वक्त कैसे डिसिप्लिन मेंटेन करते हैं, किस तरह से तमीज़ से और तहज़ीब से आप कोई काम करते हैं, ठीक है, किसी रूल को फॉलो करते हैं, घर के तौर तरीक़ों को फॉलो करते हैं, स्कूल के रूल्स को फॉलो करते हैं, इवन आप कैंटीन जा रहे हैं तो वहाँ पे कैसे खड़े होना है, कैसे आपने जाके कैंटीन से कुछ लेना है, ठीक है। तो डिसिप्लिन इन सब चीज़ों में आ जाता है। अब यहाँ पे आपको कुछ एग्जांपल्स भी दी गई हैं, हम साथ साथ पढ़ते हैं और साथ साथ मैं आपको बताती जाऊँगी, राइट। द वर्ड डिसिप्लिन इज़ नॉट न्यू फॉर यू, बट व्हाट डज इट रियली मीन, कि वर्ड डिसिप्लिन जो है वो आपके लिए नया बिल्कुल नहीं है, लेकिन इसका क्या मतलब है। मैंने आपको भी बताया, डिसिप्लिन का मतलब है नज़्म व ज़ब्त, कि आप में कितना अपने आप पे कंट्रोल करते हैं, चीज़ों को सर अंजाम देते हुए, फॉर कोई भी रूल्स को फॉलो करना, ठीक है, उनको रूल्स और रेगुलेशंस को फॉलो करने को डिसिप्लिन कहते हैं। लेट्स रीड द फॉलोइंग एग्जाम्पल सो दैट यू मे अंडरस्टैंड द वर्ड प्रॉपरली। चलिए हम लोग कुछ एग्जांपल्स पढ़ते हैं जिससे आपको इस वर्ड डिसिप्लिन की अच्छे से समझ आ जाए, ठीक है। अब एग्जांपल्स मैंने आपको कुछ ऑलरेडी भी बताई हैं और कुछ हम बुक पे पढ़ते हैं। व्हेन यू गो टू द स्कूल कैंटीन टू बाय समथिंग यू आर सपोज टू वेट फॉर योर टर्न। जब आप स्कूल की कैंटीन पे जाते हो, ठीक है, आपको अपनी अपनी टर्न का वेट करना पड़ता है, और आपको ये भी देखना पड़ता है कि आप लाइन में खड़े हैं या नहीं, या लाइन तोड़ के आगे जा रहे हैं। अगर क्या होगा ऐसा, अगर आप लाइन नहीं बनाएंगे, क्यू मीन्स लाइन, ठीक है, अगर आप लाइन में नहीं खड़े होते हैं, योर टर्न विल कम क्विकली इफ़ एवरीवन स्टैंड्स इन अ क्यू, बट इफ़ यू ट्राई टू ब्रेक योर क्यू अदर्स विल डू द सेम, दिस विल क्रिएट अ प्रॉब्लम फॉर एवरीवन। देखिए, अब अगर डिसिप्लिन से कुछ बच्चे खड़े हैं एक क्यू बना के, मतलब कि एक लाइन बनाई हुई है उन्होंने, और वहाँ खड़े होके बारी बारी अपनी टर्न वाइज चीज़ लेते जा रहे हैं और वो जाते जा रहे हैं, ठीक है। और अगर एक ऐसी कैंटीन हो जहाँ पे सारे बच्चे एक झुरमट बना के आगे जाके खड़े हो जाएं कैंटीन के, और बारी बारी कहें, एक कहे मुझे दे दें, एक कहे मुझे दे दें, आप मुझे पहले दे दें, मुझे पहले दे दें, वो कहे मेरी पहले बारी आ जाए, माई टर्न, इस तरह आपस में, इस तरह आपको पुश कर सकते हैं आप लोग, एक दूसरे को पुश करने से आपको चोट लग सकती है, धिक्के लग सकते हैं, ठीक है। तो उसमें आप लोगों के लिए मसले मसाइल पैदा हो सकते हैं। तो रूल्स अगर फॉलो करके प्रॉपरली लाइन मेक करके आप लोग अगर कैंटीन पे जाएंगे तो आपके लिए कोई मुश्किल नहीं होगी, राइट। नेक्स्ट पेज पे क्या बताया जा रहा है, लुक एट द फॉलोइंग पिक्चर। दिस इज़ द पिक्चर ऑफ 2 कार्स। दिस इज़ द कार। अब एक कार यहाँ पे खड़ी हुई है पीछे जिसका एक्सीडेंट हुआ है, ठीक है। ड्राइवर्स हु डू नॉट फॉलो ट्रैफिक रूल्स कॉज एक्सीडेंट्स। जो ड्राइवर्स, गाड़ी चलाने वाले लोग हैं, अगर वो रूल्स फॉलो नहीं करेंगे, मतलब डिसिप्लिन मेंटेन नहीं करेंगे, तो क्या होगा, एक्सीडेंट्स होंगे। दे हर्ट themselves as well as others, वो अपने आप को भी चोट पहुंचाते हैं और दूसरों को भी। दे may have to go to hospital if they are injured or to jail for breaking the law, ठीक है, लॉ होता है कानून, राइट। अब अगर ऐसा होगा, अगर कोई ड्राइवर रशी ड्राइविंग कर रहा है, जैसे कोई तेज़ी से ड्राइव कर रहा है और बुरे तरीके से, तो क्या होगा, उसका एक्सीडेंट हो जाता है कार का। मोस्टली लोग अगर बुरे तरीके से ड्राइव करते हैं, तेज़ी से रश ड्राइविंग करते हैं, तो उनका कार का एक्सीडेंट हो जाता है, और अगर अगर वो उनको उनकी गलती हो तो वो किसी और को हर्ट करते हैं, और समटाइम्स खुद भी हो जाते हैं हर्ट, ठीक है, खुद को भी चोट पहुंचा देते हैं, और जिसकी वजह से या तो उनको हॉस्पिटल जाना पड़ता है अगर उनको चोट लग जाए तो, या उनको जेल जाना पड़ता है उनकी सज़ा के लिए, क्योंकि आपने बुरी तरह से ड्राइव करके किसी को नुकसान क्यों पहुँचाया। तो इस तरह नुकसान पहुंचा के जेल में जाना या
زخمی ہونا، اس سے پہلے آپ لوگ ڈسپلن کے ساتھ آپ لوگ گاڑی میں ڈرائیو کریں، گاڑی نارمل سپیڈ میں ڈرائیو کریں، ٹریفک رول کو فالو کریں، تو کبھی بھی آپ کا ایکسیڈنٹ نہیں ہوگا. ٹھیک ہے، اس میں آپ لوگوں نے ٹریفک رولس بھی ڈسپلن کے ساتھ فالو کرنے ہیں. ٹھیک. سملرلی پیڈسٹرینز آر آلسو سپوز ٹو آبزرو سم رولس. جو پیڈسٹرینز وہ ہوتے ہیں جو سائڈ پہ چلتے ہیں. ٹھیک ہے، سڑک کے کنارے، مطلب سڑک کی جو فٹ پاتھ ہوتی ہے چلنے والے لوگوں کو کہتے ہیں پیڈسٹرینز. ٹھیک ہے، ان کو کچھ رولز جو ہیں وہ ان پہ عمل کرنا چاہیے. دے آر سپوز ٹو واک آن دا فٹ پاتھ اینڈ کراس دا روڈ وین دا ٹریفک سگنل اسٹاپس دا کار آن دا روڈ. If there is a zebra crossing nearby, then they should cross the road through the zebra crossing. ٹھیک ہے. اب پیڈسٹرینس ہوتے ہیں جو پیدل چلنے والے لوگ ہوتے ہیں، انہیں بولا جاتا ہے. ٹھیک ہے، تو پیدل چلنے والے لوگوں کو روڈ کے سائڈ پہ چلنا چاہیے، فٹ پاتھ پہ، پہلا رول. دوسرا رول یہ کہ اگر گاڑی رک رہی ہے تو تب آپ کو روڈ کراس کرنی چاہیے. اور سب سے مین بات، اگر روڈ کے اوپر زیبرا کراسنگ کا کوئی سائن بننا ہوتا ہے، تو آپ نے دیکھا ہوا ہے. ٹھیک ہے، اسٹرپس بنی ہوتی ہیں بلیک اور یلو یا اس طرح سے وائٹ. ٹھیک ہے، تو ان کے اوپر سے آپ نے روڈ کراس کرنی چاہیے تاکہ آپ کا کوئی ایکسیڈنٹ ہونے کے چانس نہ ہو. رائٹ. اگر دیکھیں گاڑیاں چل رہی ہیں اور درمیان میں سے بھاگ بھاگ کے آپ روڈ کراس کریں گے تو آپ کو تو کار کا ایکسیڈنٹ ہو، آپ کا تو کسی بھی کار کے ساتھ ٹکر ہو سکتی ہے، بائک کے ساتھ ٹکر ہو سکتی ہے، تو ایکسیڈنٹ ہو سکتا ہے. تو بہتر ہے کہ ڈسپلن کے ساتھ رولز کو فالو کر کے آپ آسانی سے روڈ کراس کریں، اور چلیں اگر تو آپ لوگ روڈ کے سائڈ پہ، فٹ پاتھ پہ. People who do not observe rules and regulations in their lives create problems for themselves and for others. جو لوگ طریقے اور رولز اور قوانین کو مطلب نہیں کرتے عمل ان پہ، ٹھیک ہے، تو وہ لوگ کیا نقصان اٹھاتے ہیں. ٹھیک ہے، وہ اپنے لیے بھی نقصان اٹھاتے ہیں اور دوسروں کو بھی نقصان دیتے ہیں. نیشنز which have observed discipline are living happily. مطلب جو قومیں جو آپ لوگوں کی ہیں وہ اگر رولز فالو کرتے ہیں، ڈسپلن سے رہتے ہیں، تو وہ خوشی سے زندگی گزارتے ہیں. they have made their countries great. وہ اپنی کنٹریز کو بہت اچھا بناتے ہیں اور ان کی کنٹریز جلدی ترقی کرتی ہیں. ٹھیک ہے. if you want your society to be free from problems you should also follow discipline in your life. اگر آپ اپنے معاشرے کو مشکلوں سے دور رکھنا چاہتے ہیں تو آپ سب کائنڈلی پاکستان کو اچھا بنانے کے لیے اپنے رولز فالو کیا کریں. جیسے لائن بنانے کے لیے، جیسے گھر میں کھانے پینے کا طور طریقہ، جیسے کہیں آپ باہر جا رہے ہیں گاڑی ڈرائیو کر کے، اس میں آپ نارمل ڈرائیو کریں تاکہ ایکسیڈنٹ نہ ہو. مطلب کہیں بھی آپ جاتے ہیں نا تو آپ اپنا آپ کو ریپرزینٹ کر رہے ہوتے ہیں. آپ اگر کہیں جائیں گے تو آپ کیا کہلاتے ہیں؟ آپ پاکستانی کہلاتے ہیں. تو پاکستان میں رہ کے اچھے طریقے سے ہر چیز میں بیہیو کر کے اپنے ملک کو اچھا بنائیں اور خود بھی اچھے بنیں، تاکہ نہ کسی کے لیے مشکل پیدا ہو اور نہ آپ کے لیے مشکل پیدا ہو. ٹھیک ہے، تو بیسک بات کیا ہے، آج ہم نے کیا سیکھا ہے کہ ہم نے زندگی کیسے گزارنی ہے، بالکل طور طریقوں کے ساتھ رولز کو فالو کر کے. ٹھیک ہے، تاکہ ہماری زندگی اچھے سے اور خوشی سے گزر سکے. I hope you understand this is the today's work. Inshallah we will start the exercise of this unit number 5, discipline, in our next lecture. Till then, Allah Hafiz and take care.